इज्जतमंद अभिनव का अस्सलाम वालेकुम नवाज़ सीना वॉल्यूम नंबर 26 नुमा खिदमत तो जालवन स्टेडियो ना कुंडा पेशमस रिकॉर्डिंग इंजीनियर अली नवाज भाई और नाना महफिल अटी नजीर जान सुमालानी पेशकश सरदार मोबाइल सेंटर एंड जेब मोबाइल सेंटर हलीम जेब खिदरानी निशान ते सुसनीद ते पसीना हिसाब के वदासान ते बेवसीना निशान ते सुसनीद ते पसीना हिसाब के वदासान ते बेवसीना ते पारा हिच मुरादे ते न जिंदगीना ते पारा हिच मुरादे ते न जिंदगीना लेते सुर कने दर्द छाइए लिखे वाने तो हमारी नार गड़िए लिखे वाने तो हमारी नार गड़िए लेते सुर कने दर्द छाइए लिखे वाली तो हमारी नार गड़िए पूरे हर पन्ना पिना डालीना हिसाब की वजह सानंत बेवसीना निशान ते सुसनीद ते खुशीना हिसाब की वजह सानंत बेवसीना कपरा गीला बखान गिलाए नियान तोबा तोबा न दचमते आन तोबा तोबा न दचमते आन गिला फक बखान गिलाए नियान तोबा तोबा न दचमते आन अफक परवाने दा कन बेतुगीना हिसाब के वदा सानंत बेतुगीना निशान ते सुसनीद ते खुशीना हिसाब के वदा सानंत बेवसीना बुलबा के नो मखिंगान जवानी दीर मस है नो गिंगान जवानी दीर मस कनो गिंगान
ابول باکر نه نو مخینگان جوان دیر مساک نو غینگان نیو رکن نال دب کسینا حساب کی ودا سانت بی وسینا نشان تی سس نید تی خوشینا حساب کی ودا سانت بی وسینا تی پرا ہچ مراد دا زندگی نا نشان تی سس نید تی خوشینا حساب کی ودا سانت بی وسینا تی پرا ہچ مراد تینا زندگی نا تی پرا ہچ مراد تینا زندگی نا تینا زندگی نا تینا زندگی نا